कि नहीं खेलालच कुर्सी के तपस्वी अइले हो कि नहीं खेलालच कुर्सी के हई तपस्वी अइले हो तपस्वी अइले हो। अब बिहारी के बदले भैया मोर तेजस्वी अइले हो। हाँ एक बाद हम उहे करे, एक बाद हम रात भर फोटोए खिंचाए। हर की जाए पिया जवानी हमर जराई रे गइलना। हर जाए पिया जवानी हमर जराई रे गइलना हो जराई रे गइलना। कि 2 रुपया हो 2 रुपया एगो नचनिए कारा एगो नचनिए कारा 1 2 3 4 एगो नचनिए कारा। अच्छा जी जितना लोग आइल बा सब लोग ऐसा आइल बा वाह। एगो नचनिए कारा एगो नचनिए कारा न कनिया के भुलाइल गइला। एगो नचनिए कारा कनिया के एगो नचनिए कारण कनिया के भुलाइल गइला। एगो नचनिए कारण कनिया के भुलाइल गइला। भैया बाद में ले लीजिएगा। रा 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 छोटका उतर जा तारी माई के ना तो चल जीबा अंदर चल जा तारा ऊपर। हाँ जो स्टेज पे चढ़े हैं वो उतर जाइए और जो नीचे हैं वो चढ़ जाइए। जो पहले से हैं उतर जाइए, जो नीचे हैं वो चढ़ जाइए। उसके बाद सब लोग चढ़ जाइए, हम अपने से उतर जाएंगे। कहानी खत्म। कि आधी आधी रतिया नचियो देखे जाला। भाई थोड़ा सा रिदम बढ़ा देना, रिदम में आवाज नहीं थी। बढ़ा दे रिदम में वहाँ और बेस बढ़ावा, बेस बढ़ावा। ओके थोड़ा सा तबला पर बढ़ा दो, तबला पर। अब ऐसा ही रखिए, एक रखे कम मत करिए। बेंजो थोड़ा सा बढ़ा दो। ओके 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 ओके। कि आधी आधी रतिया पिया बुलटिया लेके जाना ओकर नचियो देखे जाना। नाच के नशा में उगो रोटियो नहीं खाना, उगो रोटियो नहीं
हो उड़ाई रे गइला ना एगो नचनिए कारण एगो नचनिए कारण एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गइला ना एगो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गइला ना वाह वाह। औरतिया कहतिया कि कतनाल कही अखिलेश पागल रहता ओनिए लागल रहता सुन ये बेदर्दी तू तो भागल रहता रात भजागल रहता कि कतनाल कही अखिलेश पागल रहता ओनिए भागल रहता सुन जे बेदर्दी तू तो जागल रहता ओनिए लागल हर की जाए किसन खेसारी के पर कई रे गइला हर की जाए किसन खेसारी के पर कई रे गइला हो परी कई रे गइला एगो नचनिए कारण एगो नचनिए कारण कनिया के भुलाई एगो नचनिए कारण कनिया के भुलाई गइलो नचनिए कारण कनिया के भुलाई रे गइलो